हाँ हाँ। अब हमरा कहे के मतलब बाटे कि तू जब गाँवे गई रहा ओ घड़ी काहे न देख के गई एमे हम का बताए तरह के। हाँ देख लिहा तू ही बोआ ना जी, तू ही बोआ हऊ 10 कट्ठवा बाबू हो, तू ही बोआ। हमरा में दिक्कत नहीं खे, लेकिन हाँ ईमानदारी से देवे के हुई माल। हाँ एमे लन फन ना। हाँ एक बेर जब हम कह देनी तो कह देनी। हाँ ठीक बा, ठीक बा, हमें बताओ। हाँ ठीक बा, ओके। ए बाबूजी का करत तनी, पानी उनी ना पियम? अरे पानी का पिए भाई, देखा तारू चावरा वाला खेतवा रहला नु। हाँ हाँ। ओ खाती जोन बा त्रिभुवन के घर के लोग जोन बा हमरा के अथी कइले बा। ओ ठीक बा बाबूजी, एगो बात कहे के रहे। बोला ना। तनी कुछ पैसा ही सब बात दी ना, नैहर जाए के बा। पैसा तो नैहर तू चल जाइबू तो झगड़ुआ मने अकेले ही राम धुन गाई। ओ दीदी बाड़ी नु ना देख दियन तनी। अरे दीदी के भरोसे का ठंडा का जान तड़ू, खाए पिए के दिक्कत हमनी के हो जाता। आदमी कम भइला से नु दिक्कत हो जाता खाए पिए के सारा जल्दी आ जाई व्यवस्था। बाबूजी, तनी माई के ढेर दिना देखला हो गइल बा जननी। आ पहले बाबूजी के देखबू, जकरा के देखत तड़ू ओकरा के देखते नहीं। खूब माई के देखला बिना खराई मरले बाटे। और रौरा के तो सेवा सत्कार करते बानी, तनी माई बेराम भी ओकरे के ना देखम त का कही। हाँ ठीक बात देखी मुझे हो। तो खुशी होई रौरा, बताई तो। अच्छा। जानी तो रौरा के कितना मान जान करेले। मान जान करे ले तो एगो काम ना करम, माईए के बुला ले। ए जा और का हमरो तनी मन लागी। हमनी के खानदान में हमार माई बेटी के यहाँ ना जाके बसेले। अच्छा बसे के बाटे है तनी हमरो मन लागी। और का ना ना तो चली रहुओ साथवा, तनी देख लेम हमारा माई के। अब हम जाते तनी माई के देखे। जान नहीं कोई जा काम छितराइल बाटे, दुनिया भर के बुवनी के समय आइल बा, टाइम आइल बाटे। तनी कुछ कुछ दे देती तो। हाँ ठीक बा, हम दे तो देबे करे, में का करेगे बा, दे दे। अनु का हो? हो रही? दही नहीं खेते बा अदी का कर काटता का ता खेता बा। हाँ? हां काटता का ई तो हतिया ना कुछ। सुना है ना, हां कहा तरी कि हम तनी नैहर जाती अनु, माई के देखला बहुत दिन हो गए बाबू। हेने कटाई होता टे, होने सब खेत के सब मामला फसल बाटे। हम अकेला आदमी ठहरनी, तू जाता खेते में के देखी हमरा के। कहा तरी कि अब दीदी बाड़ी नु। अच्छा ही बताओ कि दीदी के लड़का से फुर्सत बाटे? ते तो हतै नहीं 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 दई नहीं ते थाना बने बनाइबा थाना। अब हम माई बना के खाना। तबीयत खराब बाटे। हां माई तो मने दा हर बेरे तो बहाना नहीं ना, बहाना अब आई नहीं है बेटा बाबूजी, कैसे रोगा जिंदगी तो हमार माई मुझे रोवा के खुशी हुई का? ना खाना बनावती ना थाना तो अदना बे तहत रहे ना थम माई मंदे माने भाई तुम भेज देने आए का माई ई आई माई का माई बदाने गई ना धूम में दवाई ले कोई नहीं क्लिनिक पे। क्लिनिक पर आई तू कहले ना कि हमार माई मुआती है तो तारा के भेजाई रहे नु। तबीयत खराब है, फिर दवाई बोल दे ठीक हो दूध गई बचा ना। तंड दे आई ना दूध बचा। बाप रे बाप, बताओ घर ही में बोका बनावे के चक्कर में तो कह कि ते आ गइली सा। मद हम मर्द तो है हुआ, हमार बेटा हुआ तो मर्दन हो हां से कहीं का थेर होना शेर के। हाँ अब पीना कहीं का पीना होना पीला के लेकर पीला भो भो। हां है हाँ। ए बाबूजी अना कंपाइन न थेतन तना तते तिबा अस्तात कतवा दो ना थत कतवा ना उ कता नहीं बाटे। अब पर पूनम के न थेतवा बाटे ओ में कंपाइन धुतवा दे माने अब पाई था पैसा। हां तो पैसा कितना में हो जाई? हां देता ना दे दिन बातें मना दे मैं ना दे मुंह में। सुना छोटका गइल बा खरिहानी में। हाँ। अभी ले पता ना आइल जा का करत हटे। तो धान भेज देते हैं भेज दी तो भेज कर देबो। हमारे तनी ओनहु जाए के बा, कुल बोझा ऐसा ही छितराइल बाड़ी तो सब। तू ही दा देता नहीं आवत हम धन में मानी। तो जा तू घर ही रह। हाँ। आ ओकरा कितना देवे के बा? हां आ 3 थौ दे दे बन 3 थौ दे दे 3 थौ 300 और देवे हाँ, है तीन, नु। हाँ। हम दे देब जाए। ठीक बता तो दे दिया तन दंडित ना तो तन ना दू तन ना जाई ना। ठीक बा तो दान दल देते ठीक बा, ओकरा के तनी समझा दी हो। ना दाई हाँ काड़ा से ना आराम से समझा दी हो। ठीक नु। हाँ ठीक बा। जय भगवान, सब काम धाम यही में देखे के बा। चल गई ना। हाँ
चल गुलू ने हमरा के छोड़ के। तना क्या सोचलू हमरा बारे में कि तारा गुला के बाद हमार का होई। अरे रोवत कहे। अरे राम राम। हे भगवान, माई ऐसन चीजें होले याद आवेला तो बाप रे बाप, हमरा खुदे याद आवेला तो हमार तो मेहरारू रलिया। हमरा याद आवेला तो खाना ठीक ना लगे, रात रात भर जागले रह जाइले हम। भगवान, माई के याद आवत हो। हे भगवान, जाए दे बाबू, हे हमार बाबू जाए ना, का करब जे आइल बा ओकरा तो जाई के बाबा दुनिया से। जाए ना, का करब हे भगवान। अरे बाप रे बाप, हमरा मन दुखित कर देला था। बतावा हम काम करे आई रहिया। बाबूजी आए रबा का नहीं है। हम आइल बानी बाबू, हम देखिए तू ने ना आइला हनु बहुत देर, तो वह हम कहलिए कि चलिए हम तनी देखी, लेकिन जानिए तो देखनी है कि हमार बाबू माई खातिर रोता। बाबू माई कतिन के रोला बाबूजी। आए माई कतिन के रोला तो कौन कहती जरूरत शरीरिया बेजान लागे गोरी गोरी। ऐ गोरी, माई से गोरी कहता है माई ना बाबूजी, ना के माई ना। तो माइये खातिर रोता है बाबू। हमार बाबू माइये खातिर ना बाबूजी। तो केकरा खातिर रोता। अरे बाप, कह नहीं कर पावत, दुख हाथ ना भाई, कह नहीं कर पावत, केकरा खातिर रोते बोल ना। बाबूजी आए बाबूजी अब बोल ना बाबू। बाबू हम रोता नहीं, अपना बुढ़िया खातिर थे, माइये खातिर रोता। ना बाबूजी ना। हम समझता नहीं, हम बुझता नहीं, तू माइये खातिर रोता। ना बाबूजी क्या है बाबू आए बाबू बाबू कानू का स्कूलिया में पढ़त रही नु। हाँ एगो लड़की से बहुत मोहब्बत करत रही। आए अगर लॉकडाउन में अपन शादी हो गई, चल गए ससुर। ओकर बहुत याद आता है बाबू। भाग साला, भाग होने जा रे। क्या करते हैं? लड़की खातिर होते हैं, लड़की खातिर होते थे। अरे साला तो हम जानी है कि माई खातिर रोता, तो हम इमोशनल हो गए। ना बाबू, माई खातिर ना। ना मलावा के बहुत याद। मालावा खातिर याद आवता सारे। चला तू कहेगा मालावा की याद आवता सारे रे। साला खड़ा हो ठीक से। मालावा की याद आवता साला। अरे हम कहनी है घरे से कि रे खैलस पियलस ना भो रही से गइल बा खरिहानी में। आए हम ऐनी है देखे कि खाए पिए के चिंता क के ऐनी है कि लइका गइल बा खैलस पियलस ना, तनी काम धाम बाटे। हम ही सोच के आओ तनी ऐनी है तो देखनी है कि रोता। हम कहने माई के याद आओ तो चलो रोत। हमरो के इमोशनल कर दला है। आ तू साले मालवा खातिर रोते रे बाबूजी। अरे भूखो निकला गत। आयो बाबू, मालवा खातिर रोते रे, भूखो निकला तोरा रे। भूखे मरा गुल बा। तोरा भूख बड़ा गिल बा, होमोग्लोबिन कम भइल बा। ना बोला त तब भूख मरा गुल बा। मुंह में ठूस दे भूरा साले। भाई मालवा के जहां याद कइला साले मुंह में हुरा ठूस दे साले। चल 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 जा सर बाबू बाबू सारे नोवा मत ना अब तार तरी नो नो क्या नहीं ना माइते मुआ में ना देता बाद ना यार घूमे के मन कर रहे ले वो कैसन मारत बानी। तो हम बहुत तार छोटिया के पैर दबाव दनी हमार। हम बहुत प्यार करने नहीं ताते बहुत प्यार करने। ए हां भैया क्या करता रे? कुर्सी पे बैठा के तू नीचे कहां भाई भाभी के दिखाओगे ना ता भाई ना दर्द होना झोरा धर बैठा। ओ तू चाचा बने। हां तू ता भाभी बैठे था, भाभी के हाथ थामा बाते बैठा ए बैठा तू बैठा बैठा तू चाचा बनने वाला बड़े। चाचा बनने वाला मानी तनी रसगुल्ला की ले तो सांझे खून
का बोला दीदी बबुआ के तो का तन डॉक्टर का तन आती बबुआ अब कला सा उ है हमरा के चाची कही ना कि एगो नया मेहमान घरे आवेला बेटे फेर हां भौजी त मन चल ए का भाई ई का भाई अरे साला खरिहानी में बैठ के रोवत रहला हम जनिया की माई खातिर रोवत साला ई कोनो लड़की खातिर रोवता छोड़ द माने मारल जरूरी बेटे लइका के चुप रहे बाबू हमें तो थेते भेजला रे थेते ये को छोड़ दुलरुआ भाई बे हमारा तो मजा जाना कोई भाई जिम को हम भाग जा तू जाए ना भाग जी तो के करी इज्जत जाई इज्जत जाई ए काहे रोवत नहीं बबुआ दीदी के तबीयत खराब हो जदी बबुआ लिए जा घर में हो चल मिठाई खियो अरे खिया तू चाचा बने वाला बड़े हन तक चाची भाजी बता के खेले भतीजा के रे डॉक्टर का कहला सा उ है कि दादा बने वाला बनी अच्छा और सब कुछ ठीक बानू और सब ठीक बटे हाय तरिया में तमिया ने अरे मारा तार मुंह ए महादा में ना इज्जत खराब कर मैं मिल के का कटबा लो छोड़े ला छोड़ तू छोड़ का है छोड़ा हम सब जा देता नहीं तू द्वार पर जा जा सारे लोग कोइला आज से खरिहानी में तब मुआ जब सारे आज के बाद जब सकले हमने देखो हम सर कौन मार चुप रहे जरूरी बटे काहे ना खड़ा पसार धर रे अब क्या करी अब फीलिंग है वाला हेजा से तो फीलिंग हेजा से वाला तो मैंने कितना दिन फीलिंग तो रही 5-6 दिन तोरा काम समझाऊं यही खाती निखे दिमाग में घुसत लागो तनु अब हम जान ले बहुत ही याद है हम कहते नहीं कि ओकरा के याद करबे नु तब हम तोर जान ले जोन बीत गेल तना के भूला जब का रटले बड़े रे उ लवट के जी तोरा के हैं उ ना लवट के तो हम जाइब नु जाइबे कैसे हे जगह के कमाओ के करी ठीक है तो घरे जा तनी घरऊ ना जाई हां तो घर जो अब जा तनी घरे ही नु बदमाश कहीं के आ सुन कुदारी लेके आओ तो हम पहुंची खेत पर